उस्ताद, गेलडे घर में तू गया था ना, इसमें मैं जाऊंगा। तू उड़ै गया भी अर किमे ल्याया भी कोनी। मैं के करूं, सुसरे नंगड़ थे, किमे पाया ए कोनी। वे होंगे नंगड़, पर इनका मन्नै बेरा पाड़ लिया, इनका ब्योंत ठीक सै। बस तू बाइक स्टार्ट राखिए, मैं यो गया अर सारा माल लेके ना अर फेर आऊँ। तो रहण दे, नया है भाई, ठह जाएगा। उस्ताद, तू मेरे हाथ की सफाई देखिए आज, तन्नै फेर बेरा पाटेगा। ठीक सै, जाऊँ फिर मैं, हैं? जा तो मोटरसाइकिल स्टार्ट पाओगी। ठीक। बजरंग रे। हाँ माँ। वो पीसे कोनी पाए भाई मन्नै। पाए कोनी? हाँ। कल सांझ नै तो दिए थे माँ। अरे तन्नै दिए थे, मेरै याद है, पेटी में धरे थे मन्नै। फिर? तो पेटी में तै कड़ै चले गए माँ? के बेरा बेबे मन्नै, कड़ै गए सैं। तन्नै नी बेरा तो और किसनै बेरा? एक बार दाऊं देख ले माँ जा। देख आई, सारे लत्ते खिंडा के देख आई, कित्ते भी कोन्या। के बेरा किधर का भूली है इब? पागल सूं के मैं, इब कोनी दिमाग चाल्या है मेरा। तो फिर गए कड़ै? भाई, मन्नै तो पेटी में धरे थे। इब का तो भगवान जाणै अर कै वा पेटी जाणै, कड़ै गए हों रुपये। के थोड़ी रकम थी रे, 90,000 थे पूरे। फिर मैं खागी के, कहण लाग री मैं। इतनी तो भूल भी ना लगदी मेरै, सारी उम्र होगी मन्नै रुपये पेटी में धरदी नै, आज लग चवन्नी भी ना डिगी। पा जाएंगे। कित पा जाएंगे? गाम में दो तीन जगह चोरी हुई है और दो पकड़े गए हैं चोर। पुलिस उनका रिमांड लेगी, आप बता देंगे भाई, पीसे भी उल्टे आ जाएंगे। तू स्याणा, चोर कद म्हं बड़ गए अपणे? चोर के कह के बड़्या करें हैं? उसनै के जवाब दूंगा? आज का नाम ले रखा था मन्नै, मैं ब्याज रुपये तेरे पहुंचाऊंगा भाई। भाई, मैं के करूं इब? मन्नै तो संभाल के धरे थे सारे रुपये। पूरा गाम में हो रही सै, उननै बेरा पाट गया होगा कि चोरी होगी भाई। बाबू, न्यू बेइज्जती हो है, कोई कोनी मानै इस बात नै, संग देण के मारे न्यू कह चोरी होगी म्हारै। तू दो चार एक दिन और डटा, किसे पै और किते जुगाड़ करांगे मुरारी नै। मैं कह दूंगा उसनै, किते ना बाण मारै। अर थम भी दाऊं ध्यान राख ल्यो घर का, ताले तुले बंद करके जाया करो। ठीक सै स्याणा, ध्यान राखूंगी और आगे तै। ये मारी जाओ ताले, किमे कोनी, था हो जाए लिया। फिर पुलिस आळा का भी सारा काम हो है, जा आऊं मैं, किमे मिल जाए तो। मेरै न्यू समझ में ना आंदी, पीसे गए कड़ै। रै तू आंडा लंगवाड़े। इसी के बिजली पड़गी जो मन्नै लेके आ गया? गई नै दो दिन ना होए, जद फोन कर देंगे। तो फिर के हो गया? घर का किमे काम ए होगा, ज्यां तै बुलाए हैं। तो काम भी मेरे तै है के? मुखिया हूँ के मैं घर का? काम तो तू भी कर सकै घर का कि नहीं? ये ताण मारी के बात होगी? अरे एक बात बता, या सफेद साड़ी पहर के आगी, जीऊं हूँ इब तो। कौण कहवै तू जीवै? अरे तू मर लिया जिस दिन तेरा ब्याह होया थी उस दिन। अच्छा। हाँ। ये घणे ना बोल्या कर तू। गलत के बोल दिया? अर कद बता तू मेरी होड़ में बोल्या हूँ? दो माणस अगर सुणा दे है ना, तो न्यू चुप होकर खड़ा हो जा ना, भीगी बिल्ली। ठीक सै, मर्द वो होया कर जो लुगाई की सपोर्ट ले। अच्छा, मेरी माँ आगै न्यू कह दूं अक लुगाई का गुलाम सूं। क्यों कहवै लुगाई का गुलाम सै? अच्छा, मतलब बीरबानी की होड़ लेवै तो मैं गुलाम हो गया। तो चाल घर नै। चाल घर नै। उड़ै जाके तू कौन से पन्नी पाड़ेगा? देख लूंगी। आ गया के? आ गई। ओट लिया इस घर नै तू। के हो गया माँ? गुस्सा में क्यां तै आ री है? गुस्सा में सच्ची आ री हूँ। थारा जाए पीछे कितना तो नुकसान हो गया। ले हाँ, उड़ै जाके बैठ जा है। नुकसान क्या हो गया माँ? चोरी होगी, घर में बड़ेगा जब तो बेरा लागेगा तन्नै, के चाल रहा है। तो तम कित जा रहे थे माँ? मैं तो बाहर था। हम कुआं में पड़ रहे थे, सारे दिन आड़ै रुखाळे बैठे रह के, तन्नै तो सुसराड़ सिवा काम कोनी कोई। माँ, तू तो इस ढाळ बात कहण लाग रही है, जणू वे चोर हमने भेजे हों। जा म्हारे घर नै हम कोनी और चोरी कर लइयो, थारे तो बस की किम्मे कोनी। घणी ना बोलै, इन्नै पूंजड़ा का बांध के ले जा गेल गेल, न्यू क्यों ना कहवै तू घरां रह्या कर, काम करया कर तू। कौन सा काम कोनी करता? बोलता क्यों ना? दे अब जवाब माँ नै। मैं तो कहने लाग रहा हूँ माँ, इसके बाबू की तबीयत खराब थी। भाई, इसका बाबू नै संभाल, आड़ै चाहे लाश पड़ी रहो किसे की, किसे नै ना संभालिए। तो मान दे सिर पर चढ़ गई। सिर पर चढ़ण के काम करे है, घर कोनी ओटदा तन्नै, ले हर तीसरे दिन बैठ जा सुसराड़ में। ठीक सै, कोन जाऊंगा, आगे तै उन्नै भेज दी। अर माँ, जै ये सब हम बोल दे ना, तो उल्टे हमनै धमकावै। घर में चोरी हुई है, कोई माणस कोनी मरया। दादी ना पाकै घणी, आप तो उड़ै पड़ी रह सै, इसनै और ले जा है गेल गेले। राम राम साहब। राम राम। साहब, म्हारै भी चोरी हो रही है। चोरी हो रही है? फिर रिपोर्ट लिखा थाने में, भीतर जा। लिखवा आऊंगा रिपोर्ट तो जी, म्हारे 90,000 रुपये लिकड़ रहे हैं, इन्होंने काढे हैं। अरे तू कित बावळा हो रहा है, ये तो तासली बाल्टी ठाणी चोर सै। 90,000 कड़े, इन पर 3,000 रुपये पाए हैं। जी, म्हारे गाम में तो चोरी करी इनने। तो थारा गाम में चोरी करी है, फिर 90,000 की थोड़ी करी है। जै इन पर होंदे तो पावां रे। रिपोर्ट लिखवा के आऊंगा। हाँ, रिपोर्ट लिखवा दे। अरे यार, देख लिए, ज्यादा जबरदस्ती आली बात कोनी। जै जुगाड़ बणे नै तो ठीक, ना तो फिर मैं किते और हाथ पैर मारूंगा। मैं कोशिश करूंगी, हो सके इतने तो बात बन ही जाएगी। ठीक है, ध्यान रखिए अपना। ठीक। इसी इसी टी शर्ट पहरा कर, चालदा भी सुथरा लागे। तन्ने बोलूं हूँ, ध्यान कित सै? भाई। हाँ बेबे। मेरी सहेली की माँ बीमार है और उसने 6000 रुपये की जरूरत है। कोनी 6000 रुपये। तमन्ना, आड़ै आ। इबे चाहिए के? हाँ, काल दे दूंगी फिर, कॉलेज में आओगी जब। तन्ने तो भर दी थी, कड़े तै देगा? पहले 90,000 का नुकसान हो रहा है, उनका अता पता कोनी, कित गए वो रुपये। के हो गया भाई? 90,000 रुपये? चोरी होगी। घर में चोरी होगी? हाँ। फिर तो रहने दिए भाई, मैं मेरी सहेली ने टाल कर दूंगी। डट जा सूधी छिपकली, इतनी भली ना सै जितनी बन के दिखावे है। मन्ने सच में ना बेरा था भाभी। इब बेरा पटग्या नै, इब चली जा। कोनी आड़े गिन्नी गिणन नै। तू तेज क्यों बोल्या करे है? सही बोलूं मैं, तेरे समझ में ना आंदी बात। नू बता मन्ने, इसी या तेरी सागी बाण कोन्या, जो इतना धन लुटाओ तू इस पे? चाचे की सै। फिर चाचा आली बाण कोनी होंदी? चल मान ली बाण सै, फिर इसती खाण नै टूक देण लाग रे, और के करां? और तो और इसका भाई कमाण लाग रहा, नौकरी लाग रहा वो, उस पर क्यां तै ना लेंदी रुपये। कितने कमाओ हो? बेचारा 12,000 रुपये ले है, 5-6 हजार तो उसका खर्चा ही ना हो जाए है। तो इस बात का ठेका आपां ना ले राख्या। और छोड़ इन बातां नै, मेरे ती दे 2000 रुपये। तन्ने क्यां में चाहिए 2000 रुपये, के करेगी? मैं मेरे घर आ जाऊंगी, ज्यादा चाहिए हैं। फिर 2000 क्यां में लागेंगे? छोड़ आऊंगा मैं। छोड़ तो आओगा, पर फिर भी मन्ने रुपये की जरूरत पड़ेगी। एक छोटा भाई सै मेरा। दे दूंगा। भाई, नुकसान पर नुकसान होण लग गए। पहले वो पीसे चोरी होए थे, इब सारी फसल नै डंगरा खा गया। के करां, बेरा नी कुण सी घड़ी के उल्टे लाग रही हमारी तो। मन्ने तो नू लागे है, या झोपड़ी आड़े घालनी पड़ेगी मन्ने। घाल ले और के करेगा, घरां पड़े के बात बने है, या खेती तो हो जाएगी और ना तो ये बालक तो संभाला कोनी। एक की तो सुसर आड़े पूरी को होवे न, वो तो उड़ै धरया रह है तीसरे दिन, ना उस बहू नै शर्म आंदी। इतने तो खर्चे लाग रहे इन पे। तू लगाए जा खर्चे। नशा शराब में होता तो झूमती बोतल। बाबू, इस चीज खातर तेरे तै रपिये कोनी दिए थे मन्ने? कोनी छोड़े के तू इस दारू नै? मैं तो छोड़ दूं या ना छोड़ दूं, मैं थोड़ी ले ली थी बेटा। थोड़ी ले ली? तेरी जबान देख बाबू, किस तरह लड़खड़ावै है। और तू तो घरां था नै, कोड़ ले आया? ए, तेरा भाई ले आया, 500 का दिया, बाकी बच गए वो अपनी जेब में। कुत्ता तू, शर्म कोनी आई तन्ने? देख ले बाबू, कुकर मारे तेरे आगे। सही मारूं हूँ। ए, तो तन्ने पीसे तेरे बाबू तै दे ल्या के नै, मेरे तै देती, तन्ने अपना बाबू बाबू दिखे है। माँ, मन्ने तो सारे दिखो हो। अरे मन्ने पीसे देती ना, ये छोरा का इलाज करवाती, पैर में कितनी दिक्कत हो रही इसके। तन्ने बेरा है? ए, पीण दे, डड्डा रहा है। ये तो नहीं खर्च दे हैं पीसे, इनने चाहे कितने दे ल्यो। हाँ, मन्ने तो आग लगा दी घर में, है ना? आग लगा रखी है। क्यों, के कर दिया ऐसा? क्यों? अरे पाल पोस के तेरे बालक बड्डे कर दिए, इका ब्याह कर दिया और मन्ने खागी। परेशान कर दिया, यो ढूंढा दम में नुए पड़ा है, यो ना दिखता थमने। कच्चे काटो माँ। बताऊं के तन्ने भी कच्चे काटो, सह ना दिया करी ने। छोरे। बाबू, अच्छी बात कोनी तेरी सच में ये। छोड़ दे इसने, नाश सै या घर का। ए, कदे कदे पिया रोज ना। कदे कदे पीवे है? रोज टल्ली होया रह तू। ए मधु, छोड़ बेबे इनने, इनकी तो न्यूए चाली जागी कुत्ता बिल्ली आली। अर जांदी रह ने, बाबू पै किमे रुपये मन्ने भी दुआ दिए, कुड़ते ल्याणे हैं। अरे माँ, पैर हो जाएगा आपे ठीक है, किमे गोली कोनी लागदी। बेशक छोटा सा है, पर दिमाग पूरा ले रहा है मेरा बेटा। 10 रुपये फालतू दूंगा अपने बेटे। वाह रे बाबू, हाथ मिला ले। और तू आगे तो 1 रुपया नहीं दे देगी, देख ले। अच्छा, तू ही रहेगी घर में? बाबू, गंठा चीर के लाऊं? कितने मैसेज कर लिए यार, रिप्लाई भी कोनी करया। बात सै, खुशी की बात सै, के बात सै वा? मैं नौकरी लग गया। सच्ची? सच्ची। बढ़िया काम हो गया ये तो। ये बापे ने एक होण तै कोई मना कोनी करे। तू अपनी बात कर ले, ब्याह करांगे। ठीक सै, तो भाई तै ही बात करनी पड़ेगी। तेरे भाई तै बात करण तै कुछ ना हो, तन्ने बात उड़े करनी पड़ेगी जड़े तू रहो है, मतलब बजरंग तै। यार, उस तै तो कहंदे आनी शर्म आवै मने। देख, चिंता ना करे, मैं कर लूंगी बात। हाँ, शर्म वरम छोड़नी पड़ेगी अगर फ्यूचर गैली आगे बढ़ाना है तो। समझ गई। इब नू बता, के खाओगी? पार्टी लूंगी बड्डी सारी। पार्टी के, तू दारू पीवेगी? शॉपिंग शॉपिंग, खाणा पीणा, अड़े नहीं। शॉपिंग सैलरी के बाद, खाण पीण का जाइबे। कंजूस है, इब तो इतना कंजूस हो गया। ना, के करेगी इनका? के करया करे, साग बनाऊंगी। एक बात तो है, खुद भी बैंगण बरगी शकल की है और रोज इनने घोट दे है। के बात, और किमे सब्जी कोनी पांदी? थमने तो वा बात कर दी, भैंस आपका रंग नी देखे, छतरी ने देख के डरे। जब ना खाणे बैंगण है तो लाया हो मटर पनीर, मैं तो बना के दे दूंगी। इस चीज का भी फायदा तू ही ठा रही है, तन्ने नू बेरा मेरे पैर में दिक्कत सै। फिर ये मन्ने तोड़ दिया? और किसने तोड़ दिया? बरात में गया था, उड़े टूट्या था। हाँ, तो फिर ढंग तै गया, जब रुतबा ना है तो बरात ले जाने का, अपना माँ बाप तै नाट गया हो क्या? खातर परथाव करवाओ था। बड़ी आराम तै बात करेगा ना, मुंह पर रैपटा होगा किसी दिन। रैपटा तो मार ही देगा, जब जाणो असली मर्द ने तो कमा के ल्यावे। तेरा छोटा भाई कमान लाग रहा और तू ठाली बैठ के खावे। तो के बात होगी, मेरा भाई कमानिया और मैं खानिया, तेरे कौन सी दिक्कत सै? कितना एक दिन कमा के खुआ देगा वो, एक ना एक दिन तो खुद ने कमाना पड़ेगा। जिस दिन टेम आओगा ना, उस दिन कमा लूंगा। इन बैंगणा की सब्जी ना बनाइए, मैं कोनी खाऊं, चटनी घोट दी, मैं तो वो खा लूंगा। चल। मन्ने क्यां तै बुलाओ थे थम, देख्या और चाचा? अरे आजकल नया जमाना है, तू चाल पड़ेगा तो दाऊ बातचीत कर लेगा अगले तै। जमाना औरां खातर नया होगा, मेरे खातर तो सब किमे आपे हो। अर जब हम कोडड़ थे, तमन्ना 3 साल की थी, मैं 6 साल का था। जब माँ बाप गुजर गए थे, चाचा ने संभाले हैं। भाई पाले हैं, सारे काम करे हैं, लेकिन जड़ा जावांगे ना, वो भी बूझेंगे के तो सागी भाई है, अर वो आया कोनी, तो थोड़ा फिर नू लगा भाई के बात सै, भाई कोनी आया। सही बात सै बेटा, तेरा जाणा बहुत जरूरी सै। ये तो देख आवेंगे, कल न तेरा पसंद ना आया फेर। अरे। कोई ना चाची, जा आऊंगा भाई, कद चालना बता। परसों चलां एतवार ने। और फिर कल चाल पड़ो, इकट्ठी छुट्टी ले राखी है। भाई शनिवार ने कोन जाया करे, अच्छा कोनी होंदा। अर नू भी तेरी एतवार की छुट्टी है। हाँ भाई, क्यों बाहर के चक्कर में पड़ रहा है? 10-12 हजार की नौकरी तो अड़े ही मिल जाएगी। भाई, 4 साल हो गए मेहनत करता ने, इब नू आगे परमानेंट हो जाऊंगा, उस चक्कर में हूँ। ठीक है भाई, परमानेंट होंदे 40-50 हजार की तनख्वाह हो जाएगी इसकी। पर खेती भी तो सै, वा संभाल लेगा। भाई, खेती में खेती का किमे कोन होता, खेती में अपना हो गया। थम हो रे हो न्याल खेती में। इसने धोण लाग रहा तू, के काम आई है मेरे? बस मरे रे माटी होगी, कम तै कम अड्डे पर तो लेण आ सकै था। फोन करया था। फोन करया था तो तू कर लेंदा फोन, मन्ने ना करया तो। दिमाग खराब ना करे, चल भीतर ने चल। भीतर के चालूं, मन्ने जरूरी बात करनी है एक तेरे ते। हाँ बोल, पहले तू ही बोल। वो घर के किमे रपिये उधारे की कहें थे, दे दोगे के? दवाइयां में रपिये लागण लाग रहे हैं ना, ज्याते। रुपया तने बेरा कोनी है? के बेरा कोनी? घर में के चाल रहा, तन्नै दिखता कोनी? फसल में नुकसान हो गया, चोरी हो ली, ये बता कड़ दे देवां तन्नै रुपये? उधारे मांगे हैं वे, दे देंगे उल्टे रुपये। अर मुसीबत में रिश्तेदारी काम आया करे एक दूसरे के। हाँ, उल्टे तो खैर दे ही देंगे, पहले भी दे दिए थे, है ना? के कहणा चाहवै तू? किस बल टोंट मारै मेरे ऊपर? वो तेरा भाई, उसनै तो ठाली बैठक तू खुआण लाग रहा है, अर हम उधारे मांगां हां, वे भी थारे धोरै देण नै कोनी रुपये। तो मेरा भाई है भाई, के करां? हाँ, तो वो भी मेरा भाई है। तो तेरा भाई तू दे दे ना, मैं कड़ दे दूं? मैं बाहर कमाण जाऊं जब दूंगी के मैं? तेरा किमे फर्ज ना बणदा उन खातर? अक यो तेरा परिवार मान राख्या तन्नै, उन तै किमे लागा देगा कोनी तेरा? कोनी मेरा, ठीक सै, 1 रुपया भी कोनी दूं। जिब कह दी कोनी, आड़ै भूखे मरण लाग रहे हम खुद ए। काट काट के नै पेट, किमे चीज की जरूरत हो तो मुश्किल तै ल्यावां हां। अर जो उसकै किमे होग्या काल नै, तो माफ कर पाओगा खुद नै? माफ करणा के हो रहा उसका? जन्मजात सै, उसकै कोई बीमारी थोड़ी है। अर जै किमे बण गई तो जावांगे दाग पै। मरा तेरे भाई, इनकै दाग पै जाइए तू। उल्टी ना बोलै तू। तू उल्टा ना बोलै, कर दिया मेरा दिमाग खराब। बदल जावेगा तू, नहीं थी खबर। भाभी। हाँ। आ गई तू? आ गई। घर के सब राजी खुशी? हाँ, सारे राजी सैं। मैं तो तेरी बाट देखण लाग रही थी। क्यां तै, तू भी तेरे भाई की ढाल मेरा दिमाग खराब करेगी के? ना ना, मेरा सॉल्यूशन करना है। मैं? अर तेरा सॉल्यूशन करूंगी? हाँ भाभी, तू ही कर सके है। वो मैं किसी छोरा नै पसंद करूँ हूँ। मरवाओगी के? या बात बताण की सै? तो आप तै ना बताऊंगी तो किस तै बताऊंगी? आप प्लीज भाभी, भाई तै बात कर लियो ना। ए, किस तै बात करण की कह तू? तन्नै भी मार देगा अर गैल मन्नै भी मार देगा। मेरे पै बात ना करी जा बेबे। अर तन्नै के लागै है, तेरे ब्याह खातर वो राजी हो जाएगा? जिक्रा भी ना कर दिए, नी छोरे की किते लाश ए पड़ी पाओगी। तो फिर के करूँ, मन्नै शादी उससे तो करनी है। देख, जड़ै ताईं मैं तेरे भाई नै जाणू ना, वो तेरे ब्याह खातर कदे भी राजी कोनी होवै। अर जै तन्नै ब्याह ही करणा है, तो चली जा तू उसकै गैल। घर क्यां की मर्जी के खिलाफ? और जब ए ब्याह होगा, नी तो और किते ब्याहण की तैयारी कर रही है तो ब्याह देंगे तन्नै? फिर यो सही रहोगा के? सही आपे रहोगा। जिंदगी एक बार मिली है, अर शादी अगर अपणी मनपसंद तै हो जाए तो बढ़िया है ना है। फिर भाई अर बाद में मान जाएंगे? वो काम मेरा है, मैं मना लूंगी। पक्का? पक्का। ठीक सै तो। ठीक सै? हाँ। चल। चोखा, भाज के जै चली जागी ना, तो म्हारा खर्चा तो बचेगा कम तै कम। नहीं इसका ब्याह में और रुपया ठाऊंगी किते किते तै। के रे छोरी, तन्नै तो जवाब बना दिया? बाबू, के जवाब दूं मैं? मेरे तो किमे समझ में ना आ रही, के करूं और के नहीं। तन्नै मेरी खराब माटी करवाणी सै। तन्नै बेरा सै ना, इब थोड़े दिन पाछै मींह आण लाग जाएगा, अर मींह आए पाछै छात की इसी तिसी हो जाए सारी, सारी टपकै सै। तो कड़ै तै ल्याऊं मैं इतने नोट? ऊपर तै मेरी नणंद का ब्याह करण की कहवै हैं, उसका ब्याह में खर्चा लागेगा, उसका जुगाड़ करदा हांडै बेचारा वो। अच्छा, इसका मतलब बाबू दुखी होता रहे, उस तै कोई मतलब कोन्या, ब्याह तै मतलब सै तन्नै, हैं? बाबू, जितनी मेरे पै मदद हो सकै मैं करूँ ना थारी। वे अपने आप करवा देंगे ब्याह। कड़ै तै करवा देगा, के बेरा कित तै ब्याज पै ठा के ल्यावैगा बेचारा रुपये। तो मेरी मजबूरी भी समझ ले। अक ब्याह दी थ्यादी नै फराम कर दी बस, सारी जिम्मेवारी खत्म होगी तेरी। बाबू, इसी कोई बात कोनी, बाकी तू चिंता ना करे, देखूंगी मैं किते तै जुगाड़ बन जाएगा तो। मेरी लाडो, करिए किते तै, हैं? ठीक है बाबू। ठीक सै। बाबू, जै रुपया जुगाड़ हो जाए ना, एक तो बढ़िया सा चुबारा, अर चुबारा में सुथरी सी छोरी होणी चाहिए, ठीक सै? मतलब तेरा ब्याह करवा दूं? हाँ, ब्याह करवा दे, के बिहार तै ल्या दे रुपया में। बेटा, तेरे जिसा समचा मिलै कोना किते भी, स्पेशल बनवाणा पड़ेगा किते। ओ बाबू, फिर रंडा रखेगा के? आगे भी नाम ना चलाणी है, नहीं तन्नै भूल जांगे, मन्नै भूल जांगे। पहले ही ढूंढ ना बनवा दूं, जब तक कोई रिश्ता लेके आओगा। और ढूंढ भी बन जाए, बहू भी आ जाएगी, बहू कौन सी ढूंढ देख दे भाज जाएगी। ठीक सै। कच्चे काठ ऐश कर, तेरा बेटा होंदे सोंदे। तू जब ती जीवैगा ना, जब ती तेरा बाबू कच्चे काटैगा, नहीं फोन मिला लेण देगा ठेके पे। इसमें तो मूली बैठी है ना सही, बेरा ना। ए, तू ए लाग रही है माँ। तो टोह ले एकाधी सै तो ढंग की। मन्नै कोनी देखणी आवै। तई मैं कड़ै कड़ै। हाँ। बजरंग कित गया सै? बाहर नहीं जा रहे, के हो गया? मेरी जाड़ में कसूता दर्द हो, 2-3 दिन हो गए। भेज दे उसने मेरी गैल्या, भिवानी मेरी जाड़ पड़वा ल्यावैगा। फिर तेरी जीभ डंक मारे जा, मीठा कम खाया करे, सारा दिन मुंह बंद होवा है तेरा। माँ सही कहे बेबे, मन्ने तो तू देखी आधी हाण, एकली हलवा बना के खा जा, हमने पूछे भी कोन्या। ये हलवा ने तो छोड़, रात ने नींद भी कोनी आई, तेरा हलवा की लाग रही है। ठीक हो जाऊं, हलवा थमने बना के खुआ दूंगी। फिर डिम्पल ना ले जा, वो पड़वा ल्यावेगा। माँ, उस पे मोटरसाइकिल कड़े चालेगा और बसां में मुंह दुखी हो जाओगे। देख, मैं तो बोलूं जब भी दर्द होवे है, भेज दे, बजरंग कड़े है? मेरी गोज में घल रहा है, कहंदी हो तो काढूं, जाड़ो होगा तो दिखे नहीं जागा। बेबे, फोन करके बुला दे, तेरा कहा था तावड़ा आओगा। ए, रिचार्ज खत्म हो रहा है, कै दिन हो गए। ले, आज मौसी मरनी थी। मैं ना कहूँ था, ब्याह की तैयारी करो, रिश्ता पक्का हो गया तमन्ना का। अच्छा। हाँ। चलो। Our new कहा इसे महीना में करांगे। धन घड़ी धन भाग, बहुत बढ़िया, अच्छी बात से। छोरी ठाई जागी बारणा आगे तै। माँ, मेरी जाड़ा आज पड़वा ल्याओ, फिर ब्याह में मिठाई कोन खा पाऊंगी मैं। तू आके खा ले ना बळदी होई, या जाड़ तो चीसा लाग रही सै, भी डंक मारे जा सा जीभ इसकी। ताता सिला भी कोन पिया जा लागे है। नकटी हो रही जमाए। तैयारी करो। कर लेंगे तैयारी, या करण लाग रही म्हारी तैयारी। न्यूए लड़ी जाओगी के तम? जाड़ पड़वा ले पहले इसकी। चल मर ले, आगे ना मैं ले चलूंगी। हाँ, क्या हो गया? माँ कित जा रही है? माँ अर दिव्या तो बड़ाई में जा रही है। ला ताई, रपिए। रपिए? ब्याह का सामान ल्यावांगे तमन्ना खातर। तो मेरे तो क्यों दे है? तो माँ ती दे दिए, आगे धर दे इतने। ना, मैं ना धरदी, तू ये धर दिए। ले भाई, मैं धर दूँ। काल ना खामखा किमे ऊंच नीच होगी। के? इसी में घाल। इसमें कागज और है मेरे। अच्छा। हाँ, न्यू धर। कितने हैं रुपये? 2.5 लाख से। अच्छा, दाऊ संभलवा दिए, कदे जब की ढाल 90,000 की ढाल गायब हो जाएंगे। नू ना डरया करो। डर सच्चा लागे है। सारे हाण चोर हांडे हैं। इब धर दूंगी तो फिर काल न किमे बात होगी तो मेरे ती कहेगा, तन्ने धरे थे, कड़े तै ल्या के दूंगी मैं इतने नोट? तो ठीक से फिर, तन्ने कड़े धरे? हाँ, बैठ जा, चा बनाऊं। हाँ, हाँ, निकल ली मैं। अच्छा, मन्ने नू बता, तेरे डॉक्यूमेंट्स तो सारे लेके आई होगी ना? अरे यार, डॉक्यूमेंट्स तो ना लेके आई मैं। यार, थोड़े पैसे की भी जरूरत पड़ेगी, वे ले रही है? पैसे तो नू है, मैं भाभी पे मांग लूंगी। चल ठीक से, मैं लेके आऊँ। ठीक से, ध्यान ते जल्दी आ। तू तैयार है ना? मैं तो तैयार खड़्या हूँ। फिर ठीक से। जल्दी कर। बाय। मैं। आ गई के? हाँ। मैं अच्छा टाइम ला दिया, चल आई, ले बैग दे। यार, चाल तो पड़ूं, पर एक बात सताण लाग रही है मन्ने। मेरी भाभी सारा घर खराब करण लाग रही है, और मेरा बेचारा भाई पागल हो रहा है उसके शौक पुगाण में। घर खराब करण लाग रही है? मतलब, के कहना चाहो तू? और मैं कोन चाहंदा तू घर ते लिकड़दी लिकड़दी एक कलंक लेके निकले। तो आवे है किमे दिमाग में? चालना जरूरी है। पहला घर का साफ होना पड़ेगा, उसके बाद देखांगे आगे की आगे। ठीक से, समझ गई मैं सारी बात। हाँ जी। इसे ने सर पर चढ़ाई थी वा, नाट्या कर दी मैं। इतने लाड अच्छे कोनी जवान छोरी के, पर मानी कोन्या। टोह तो ले उसने, कड़े है वा। अर मन्ने तो इब बेरा लाग्या बाबू, मेरे पर रपिये भी वा क्यां तै मांगे थी। नू जाण आली किते पाओगी के? नाक कटवा दी। ये तो बेइज्जती होगी भाई गाम में। तू उसके चरित्र बताओ थे, एक ना एक दिन तो होना था यो। भाई, रपिये भी कोनी, फूटी कौड़ी भी कोना बच रही उसमें। बेबे। इसे नै थमाए थे उसती नोट भी, और दे ले गड्डी। अरे। मन्नै के बेरा था मा न्यू बणैगी। तन्नै तो कोनी बेरा था, पर हम तो रोया करदे, दिन रात समझाया करदी तन्नै, पर मानी कोन्या। मेरी बेबे, मेरी बेबे, इज्जत के झंडे गाड़ गई वा तेरी बेबे। इसके पीछे क्यों पड़ रहे हो? वा के इसनै बजाई है? तो और किसनै कहवां? इसे कै हाथ पावैगा। अरे बता दे कित सै, फूक दे मुंह म्हारा। इसनै के कह कै बजाई है बेबे वा, अक तू जा घर छोड़ के। हाँ? अच्छा, हम ना बिगाड़ राखे दिखां, सिर पर तो वा ही चढ़ा राखी थी। भाण थी इसकी, अर भाणां का कुण कोनी ध्यान राखै। हाँ तो भुगतो इब, भाजगी वा तो। इज्जत कै बट्टा लागी। थारी तो जबान हालै सै, म्हारे जी नै बूझ के बेबे। तो इब बाहर लिकड़ना मुश्किल हो जाएगा माँ, के मुंह लेकर लिकड़ोगे थम? न्यू करो जणा हम इस घर में ना रहंदे अगले भी। ये? एक बार मेरी बात तो सुन लो। के बोलेगा तू? घणा ही कुछ बोलण नै तो। आए, ए बेकार है, तन्नै शर्म कोनी आई? चली गई तू उड़ै ठा कै। ना, के बात है? हैं? इसकै हाथ नहीं लगा दिया कोई। और देख क्यूकर खड़ी सै वे। आए, तन्नै शर्म नहीं आई माड़ी सी भी? मुंह नै ठा कै भाजगी तू। ए माँ, शर्म आला इसे काम ना करया करै। देख इसनै गैल भी लेकै आगी इब, मार ना धक्के। ए कोनी मारे इसकै धक्का, असली बात तो या है ना, ये इनकी सगी भाण कोन्या, इसकै खून में कमी है। तो मेरा नाम ल्यो थे, ये बूझ लो मन्नै बजाई थी के। अर मन्नै तो इसा लाग्गै है, वे 90,000 गायब होए थे ना, उननै भी या ए लेके गई थी। के बेरा इसने कितने के 90 काढ़े होंगे, वो तो हमने ध्यान ए ना दिया, रुपये कड़े धरे अर कड़े नहीं। हाँ भाई, तू इनकी सुणन नै क्यों लाग रहा है? मार सुसरे कै लित्तर। और के? धक्का दे हटते। भाई। हो गया होगा। बोलो ना। थारा हो गया होगा सारया का। आज एक क्वालिटी का तो बेरा पाट गया। झूठा आदमी बोलै बहुत गा अपनी बात नै सच्ची बनाण खातर, और वो ही होण लाग रहा है। देख कितनी चपर चपर बोलै है। मन्नै क्यां की झूठ बोल दी? मैं झूठ ना बोल्या करूं। अरे भाभी, तन्नै ना कही मेरे तै तू भाग जा, तेरा भाई एक्सेप्ट कोनी करेगा। ए झूठी, मेरा घर क्यां तै उजाड़न पै तुल रही है तू? भाज जा, जा। कौन जरूरत हमने तेरी? भाभी, इब तो सच बता दे। कौन सा सच है? क्या कहे तू? मैं बता दूंगा सच तो। यो फोन बेरा किसका है? तमन्ना का। अर या वीडियो बेरा किसकी है? थारी बहू की। जै तू कहवै तो थोड़े से रुपये उल्टे धर द्यूं के? तेरा दिमाग ठीक सै के? अरे घर में चोरी होई सै, तो कोई नू कहोगा अक आधे रुपये धर गया, आधे ले गया? फंसणे काम क्यों करे सै? तो बाबू, इनका के होगा? सारे रुपये अगर आपां नै ले लिए तो? तू क्यों चिंता करण लाग रही सै? बना दे के बहाना, हैं? के घरां में चोरी ना होती? फिर उसका छोरी का ब्याह भी करना है। तू तो खामखा घबराण लाग रही सै बेटा। मैं नू कहूँ सूं, ये रुपये लेके अर चुपचाप मेरे दे जा, अर नाम लगा दिए और किसे का। हैं? ये तमन्ना भी तो कोन्या घर में, ये दिमाग तै काम ले लिया करे। हाँ, कह तो मन्नै, भेज तो मन्नै राखी वा। बस तो, उसे के ऊपर आंगली टिकवा देंगे। ठीक। तू बजरंगा, मार ला, अरे जा, लाग जाएगी इसका नकल में। छोड़ दे। अरे मर जाएगी पागल। अरे मर जा ना। आई, तन्नै जमा शर्म कोनी आई? इसने पहली मार देंदा, ठीक हो जांदा। जाई बे। डट जाऊं। आए। सारा ढूंढा नाश कर दिया इसने। नहीं, यो छोरी का नाम लगाण लाग रही तू। के है वो वीडियो में? तेरा बाप का ढूंढ भरण लाग रही है, आग लाग रही है के उनका? बेटा डट जा, इसका बाप धोरै फोन करांगे और भेज देंगे उड़ै। सही कहा भाई, इसका मारे तै के मना हुआ है, इसका बाप नै बुला ले, उनका कर लेगी चोरी, काढ दे इसने घर तै। करना पड़ेगा ये फैसला तो इसका। हाथ जोड़ूं जी, जै मेरे पै किमे गलत होया हो तो माफ कर दियो, और अगर इतना भीतर थी आ गया तो फिर एक बात मैं मेरे मन में उल्टी कोनी लेके जाना चाहता। मैं तमन्ना नै पसंद करूं। तो नू कोनी होया करे। थारे घर क्यां नै भेज दियो, कर लेंगे बात। कोई बड्डा छोटा होगा बेटा थारे घर में? ठीक। हाँ, घाल दिए, कर लेंगे बात। और जा तू इब। चल भीतर नै। कदे किसी बात में नहीं आया करे। इसके भी पड़ ले लट्टू। माँ, रहने दे। के गलती है, सारा खेल बहू ने खेल रखा था। शर्म कोनी आंदी इसने, ल्याई सड़न बींद ने गेला लगा के। समझा दे भाभी इसने। बस, किमे ना बोलो, इस चोर ने ले जाओ आड़े तै बस। बेटा, चोर या कोन्या, गलती तो मेरे तै हो रही सै। मन्ने इसके ऊपर दाब दे रखी थी अक मन्ने रुपया की बहुत घणी जरूरत सै। फिर ये संस्कार देओगे के आपकी बेटी ने? रुपये की जरूरत थी, मांग लेते म्हारे पे, और घर की घर में चोरी करेगी या। और बाप के होया करे, बेटी के घर का पाणी भी कोन पीवे, और थम सारा घर ने पी गए। बावळा हो रहा है के? यो तो बेटी की कमाई खाणी आदमी सै। आपने सोचनी चाहिए, यो घर किसका है? कोन्या सोची जी मन्ने, सब किमे रुपया ही दिख्या करता। फिर भर गया वो बतरा, और ले जा, के कटोरा लेके मांगण लाग जा। जै सोचते ना माँ, तो कमाण धमाण की भतेरी सोच लेते। बस माँ, इन तो बातें कोन करनी, चल आगे। ओ बेटा, तेरे पां पकड़ूं सूं। देखो जी, मैं हाथ जोड़ू हूँ, आप बड़े हो उम्र में, संस्कार फिर भी संस्कार हो हैं। मेरे ना पां पकड़ो और ये रुपये मान लो हम इन्हें दे दिए थारे ताईं, इस चोर खातर। चोर की बेटी हम ना राखां। माँ, गलती होगी मेरे पे, माफ कर दे मन्ने। आगे तो कोई शिकायत का मौका ना दूं थारे ती। ए बावळी हो रही के तू? माफी मांगे है? आज तो तन्ने 2.5 लाख रुपया काढ़े हैं, तड़का न तू टूम काढ़ के अपना पीहर दे आओगी, हम कड़े जावांगे बेबे? देख ले बाबू, आज तेरे लालच ने मेरा घर उजाड़ दिया। कोन्या उजड़न दूं। बजरंग बेटा, न्यू मतना करे, कम तै कम न्यू तो सोच ले, म्हारे घर ने इसका ख्याल कुण रखेगा, इन्हें कुण कमा खवाओगा? यो लाचार सै, मैं बूढ़ा हूँ। बेटा, सारी गलती मेरे तै हो रही सै। आंख्यां पर्दा पड़ गया था मेरे, दारू ने दिमाग खराब कर रखा था। आगे तो इसी हरकत कदे भी नहीं हो। कोई बात कोनी, ले जाओ, कई साल चालेंगे, पी जाइए दारू, घणे हैं ये तो। अरे पागल हो रहा है के? अपने घर की इज्जत खराब हो है। अर सही कह है, के कमाओगा यो? अर तड़के ने फेर कर दिया, फेर कड़े बड़ांगे। पछतावा है बहू के। कोई बात ना बेटा, एक मौका और दे दे इसने, रहण दे बहू नै आड़े। तन्ने बेरा यो खुद ए लाचार रह्या, इसने के टूक खुआओगा यो? घर की इज्जत, घर की इज्जत ए हो है। लोग देखेंगे तो के कहेंगे? हैं? इब तो आपां ने बेरा है, घर तै रपिये गए हैं अर बहू को धक्के मार दिए, अर पाछे लोगां ने बेरा लगा के गली मोहल्ले क्यां ने के जवाब देंगे? आगे तो थारे घर ते 1 रुपया भी ना मंगाऊं। देखो जी, हम तो हाथ जोड़ां हां आपके आगे, आपने जरूरत हो ने तो बैठे सां आड़े बड़े बूढ़े इब्बे। ठीक सै, थारा जमाई रह्या, चाहे इसने साबत ने ले जाओ, पर चोरी नहीं। मुसीबत में आप ही साथ नहीं देंगे तो कौन देगा इनका? फिर म्हारे तै मांग ल्यो। रिश्तेदारी का रिश्तेदारी काम में आया। भार सै मेरे सिर पे, यो तार दो बस। कर दे माफ बेटा। थम कहण लागे तो मैं के कहूँ हूँ। चल तो, बोले भीतर चाले। चाले, चाय पानी बना इसका, आ जाओ जी। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है भाई, छोरी ने ब्याह ठा दे हैं, वो आपके ससुराल में जा है और उड़े जाके ने के पार्टी वाड़े कर आपके बाप का कहने दें, उनके पीसे घर ने पहुँचाण लाग जा है, उनकी छोरी ने गलत शिक्षा देण लाग जा है। नू कोन सोचदी किसका घर खराब हो है, किसकी इज्जत खराब हो है। अरे भाई, घणा लंबा के कहना है, स्टोरी हमने दिखाई दी, इसमें तो थम सब समझ गए होगे आजकल समाज में के करना चाहिए और के चल रहा है। तो हम तो यही कहना चाहेंगे भाई, ढंग से रहो, आपकी इज्जत खराब ना करो। जय हरियाणा, जय भारत।